के करण लाग रही हो? अरे, होया अरे, क्या लिकड़ गए? सुन, इसकी कीमत। चुप! तू मना आते अच्छा होण लागा तू। क्या चाची का जितना है, हैं, बेशरम? थाम ए आड़ै? इबे अमित बाहर ना गया, घर नै है। प्लाट में जा रहा हूँ। प्लाट में? हाँ, मन्ने भेजा उसकी भाभी ने बुलाण खातर। अच्छा, मैं तो डर गई, मैं खाली आज पकड़े जावांगी। तू तो डरी डराई है, कद्दे देख ले, एकदम चौंक पड़ेगी। तो थामी ने भी ये आँखां पै हाथ लगाणे, डराणा, यो ही आवे के बस? यार, तन्ने टच करणा मन्ने अच्छा लागे। तन्ने तो नू टच करणा अच्छा लागे है। अच्छा, घर क्यां बेरा पाट गया ना किसे दिन, अर फिर लठा के मारेंगे अपने, फिर वो टच मन्ने अच्छा ना लागेगा। बावली हो रही के तू? यो दिन कदे आवे कोनी कि किसे ने बेरा लाग जाओ, और जब बाई चांस इसा हो भी गया ना, तो उल्टा मैटर उन्ने के ऊपर गेर दूंगा। थम ज्यादा शाणे मत ना बणा करो, ठीक सै? वो कह्या करे ना, घणी शाणी दो बार पावे, फिर भी भूखी सोवे। ओ तेरी के, कड़ै तै सीख सीख के आवे है। अरे, पहले आगे की सोचनी चाहिए ना। मानू हूँ, ठीक है, आप आपस में बात करा हाँ, मिला हाँ, लेकिन परिवार ने जिब बेरा पाटेगा ना, मन्ने तो उस दिन का डर लागे है, फिर के घमासान मचागा घर ने। जान यार तू, ये उल्टी उल्टी क्यों सोचा करे? चल नू बता, मन्ने ना कसूती भूख लाग रही है, किमे बढ़िया चीज ल्या दे खाणे की। नमकीन चावल बना दूँ थारे खातर? हाँ, बना दे, वे मेरे फेवरेट हैं। हाँ, जब ही तो बनाऊँ। तम चलो बाहर, मैं आऊँ। ठीक सै। ये आज हम तो एक दिन में सारी मांद ना पता है, थोड़ा थोड़ा पाथ लिया कर, इसे सूखा सही। सूखे के, ठंड भी होण लागी, पर जमा इसे लागे हैं हाथां में। देखियो, अपना आया था गोसे लेण ने, माँ नाटगी थी, देख के कित्ते लिया सै। भाभी, तन्ने बेरा है, मेरा भाई सवेरे सवेरे दुकान में जाया करे, पहले उसका रोटी टुक्का आला काम कर दिया करे, और आड़े तो वा कर लेगी आके। तो के बात होगी? पूरा जब मैं आ गई थी तो रोटी टुक्का वा घाल दे। तन्ने बेरा भाभी मेरे भाई का, न्यू कह है, उसका हाथ की रोटी करड़ी हो जा है और तेरा हाथ की नरम है। हद होगी बे माँ, देखिए। बेबे, जिब तक तू आई सै ना, उसने तो तेरे हाथ की रोटी अच्छी लागे सै, माँ आलियां ने भी भूल गया वो तो। बाट देखण लाग रहा है, वो दुकान में और लेट होगा। कोई ना, चल, इब घाल दिए दो रोटी, के वार लागे सै। के घाल दिए माँ, बालकां की ढाल करया जागा, नू कोनी टाबर सै, सीख जी, दो दिन में खा पी के ताती ताती पासा हुआ है, बता। ए, कोई ना, गाजर का रायता बना के घाल दिए दो रोटी, रायता भी बहुत अच्छा लग गया कर उसने। के घाल दिए, यो तो कती है, वो मैंने कुकर का हुंदा है। हाँ। हाँ जीजी। तू बनान तो लागी रही थी, फिर माँ भी क्यों भजाई बेबे तने घेर में तै? ना, इसी तो कोई बात ना है। मैं कहा चावल बनाऊं थी और थामे ने कह दी, जेठ जी आए थे, बोले चावल खाने का जी करा आज। ले माँ, और वो ओड़े जाके मन्ने कहा अमित, अब तू मेरे भाई का रोटी कोनी घाल के आई। अच्छा, अरे वो नुई कहते होंगे, मन्ने लगा उन्हें भूख लाग रही थी, जिब थारे धोरै गए हैं। तो फिर क्यां ने भेजा थी तू अमित ना, मामा यार काम करके नहीं बस। वो तो ठीक हो गया माँ, चावल बना ले, रोटियां की टाल हो जाएगी। ये बेटी, सही कह सै, पर वाहे बात सै, चावल चूल को कम होना, रोटी तो रोटी ही हो सै। कोई बात कोनी, थारी दो रोटी घाल देंगे। हाँ माँ, रोटी हम क्या जोर थोड़ी ना, 5 मिनट बन जाएंगी रोटी भी। और के, ठीक सै, आप तो आज नमकीन चावल खावांगे। और मेरे तो ध्यान में ही कोनी थी, वो तो जेठ जी ने कह दी, बोले आज तो मेरा कसुता जी कर रहा है नमकीन चावल खाण के, और थम वो बना दो। बेबे, तेरे हाथ के नमकीन चावल तेरे जेठ ने लागे भी बहुत अच्छे हैं। सारी बार नू कहा जागा, अक मनीषा चावल बहुत बढ़िया बनावे। ए जीजी, इसी तो कोई बात ना है, चावल स्वाद तो आप भी बनाओ, पर जेठ जी का बहम होया रहा है कि मैं ही स्वाद बनाऊं हूँ। ये नहीं, तू बनावे भी बढ़िया है, सबका अलग अलग तरीका हुआ है, हैं? ये जो कर आलू मटर की सब्जी, मैं तो बनाऊं कढ़ाई में, अर तू बनावे कुकर में, वो कुकर में तो दो सीटी लागी नी, गोथड़िया सा लिकड़ जे है, अर कढ़ाई में खुली खुली सी बढ़िया बने, कोनी माँ? और बेबे, इब तो सै ना, यो गैस वाला ऐसा खसमाना हो रहा सै, हर चूल्हा पर बना के दे, माटी आला पर, उस पर साग छोक देंदे हैं, और इतना चून ओसण लेंदी, पानी ताता करके, वो साग तैयार होंदा, इतना चून हो जांदा, मार मार गुस्से, ऐसा लोच लगा कर दे चून के। हाँ। और फिर रोटी नू मलड़ मलड़ की सुथरी सेक्या कर दे, एक तवा पे और एक चूल्हा का में करकरी करकरी रोटी होया करती। ये तो गैसां के ऊपर बस न्यू सै आग धुआं का डर लागण लग गया। माँ, बात आग धुएं की कोन्या, ठीक, जिस सिलेंडर आ रहे, बता ना आग बालनी, ना किमे और, लगाई किल्ली जयराम जी की। हाँ, आग बालती आली टेम लग गया, फिर आग बुझ जा तो फूकनी लेनी पड़े, फूक मारनी पड़े, हैं? ठीक सै, तू काट ले, मैं देखूं तेरे जेठ ने। ठीक है माँ, इसने भी समझाइए थोड़ी सी, हैं? हाँ, आप चाल पड़ी मन्ने छोड़ के आड़े। ले, और साग रोटी बण्या पाछे धर दे, डेग सा पाणी का, ताता पाणी हो जाए, ले, सारा कुणबा नहा ले। और माँ, कती सही कहो हो। पर कहूँ तो सूं, सुणो तो कोनी ना मानो। सुणां तो हां ए माँ। तो बाल द्यूं आग? बाल ले माँ, आग बाल ले, चल चूल्हा बणा लेंगे। अच्छा, देखूंगी। हेलो, सुणा के? क्या मरगी बे? के हो गया? 100 बार समझा राखी है, पाणी नै तत्ता हो जाण दिया कर। सीळा पाणी तै नहा ग्या, जाड्डा चढ़ गया मेरा। पाणी तो होए रहा था, थम ए नहाण में लेट कर द्यो हो, ऊपर तै लाइट भी गी, राड़क्यां में लगांती। राड़क्यां में लगाती तो चूल्हा पै आँच लगा दे रे। जित तो अच्छा गरम हो रहा था, थमने कहे जाऊं हूँ, जित तो लिकड़ो कोनी गुदड़ा में तै, फिर कसूर मेरा काढ दे। आज तो नहा न्हू लिया, पर आगा खातर ध्यान राखिए, ना तो करवाओगी डॉक्टर हरा। अच्छा ठीक सै, ध्यान रखूंगी। इब मन्ने नू बता दे, टिप्पण में चावल लेके जागा अक रोटी घालूं? किसने बणाए चावल? चावल तो मनीषा बनाण लाग रही। मनीषा ने बणाए हैं? हाँ। वा तो बणावे ही बढ़िया है, फिर तो चावल ही ले जाऊंगा मैं। ठीक सै फिर, आजा, कपड़े काढ द्यो। वा उसका बुरशट का प्रेस करी कि नहीं? धोली का? हाँ। कर राखी। कदे सिल लियो हुआ, मोटरसाइकिल पे दूणा जाड्डा चढ़ जागा। कोन्या चढ़े, आजा। के करण लाग रही है? मन्ने न्यू ठा, वा गुलाबी रंग आली बुरशट धो राखी के मेरी? धो राखे हैं सारे लत्ते तो। प्रेस भी कर दे फिर उसका। वो शाम ने मेरा यार दोस्त कोनी के वो कटप्पा, उसका ब्याह है, उड़ै जाके आऊंगा मैं। थमने बेरा मैं के करण लाग रही? के करे है? थारे खातर कोई नौकरी देखूं हूँ। नौकरी देखे है? और अड़े बैठे बैठे के करोगे? खाण नै करता होगा, नू बताइए एक बार। खुद नै शर्म आंदी कोनी के बड्डा भाई काम करे है और छोटा बैठा बैठा खाण लाग रहा है। थमने कोनी दिखता के ये बात? तो फिर बड्डा कमाण लाग रहा है, वो ही ना कहंदा, तू क्यों कहण लाग रही है? मैं तो कहूंगी, मन्ने बुरा लागे है जिब उनकी कमाई पे पलण लाग रहे हां आपां। फिर मेरे अपने हैं, अपने साथ दिया करें, बाहर का कौन देगा? और मैं बताऊं, मेरे पे कोन्या करया जावे काम कुम, ये बाहर के बाहर की जाणा पड़ेगा और फिर ओड़ै मेरा जी कोनी लागे। गुड़गांव में घणी वैकेंसी लिकड़ रही है, ठीक सै, महीने के 20,000 तै ऊपर तनख्वाह मिलेगी। 10 थाम बरतोगे ना, 10 घर नै भेज दियो, आराम तै घर चाल जागा। आड़े बैठे बैठे खाण नै ना आवे और ना कोई घर नै बैठे नौकरी देवे। हाँ, गुड़गांव का तन्ने बेरा आड़े तै कितनी दूर है? फिर के होग्या दूर है तो? मेरा घर बिना जी कोनी लागे। कै साल का हो गया? 22 का। तो 22 साल तक घर नै ना था? तो फिर घर नै था तो इब्बे भी घर नै रहूंगा। तो घर नै रह के मिले के गा, नू तो बता दे एक बार। बाहर जाओगा, देखी के सुथरी सा बणेगी के भी, हाँ, फलाणा का छोरा था और गुड़गांव में गया, नौकरी लाग गया, कितनी बढ़िया बात सै। अड़े बैठे बैठे के करेगा, के खा लेगा, के कमा लेगा? आगे टाबर टिक्कर भी होंगे, नू घर ना चाल्या करे। अर के मैं कहूँ ना तेरे भलाई की, कहंदी होंगी मैं। फिर तन्ने गेल चालणा पड़ेगा ओड़ै, रोटी पाणी कौन बणा के देगा मन्ने? ओ हो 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 हो, अच्छा, यो एक काम रह था, यो तमने कह दी मेरे ती। घर नै कौन संभालेगा? माँ बाबू की सेवा कौन करेगा? भाभी रही। कितना करेगी वा? घर का करेगी, घेर का करेगी, बाहर का करेगी, आणे जाणे करेगी, कितना काम करेगी वा? फिर के हो गया? मैं कमाण लाग जाऊंगा तो फिर एक काम कर लेंगे, डांगरां नै बेच देंगे, घर घर का कर लिया करेंगे, ज्यादा काम करणा की वाह, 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 बढ़िया सोच है। नौकरी लागे नी, है ना? अर पहले डांगर डूंगर बेच दो, फिर घर पा जियो, फिर किल्ला पा, सब किमे बेच दिया, है ना, थारे चक्कर में। तो मैं कोनी जाऊं तो बाहर, मन्ने कोनी बेरा, मेरे गेल धक्का मत ना करे। जब काम नहीं करोगे ना तो मेरी बात सुन लो, मैं चल जाऊंगी इस घर तै, समझ गए? तू क्यों चल जाएगी? मैं अपने घर में जाके बैठ जाऊंगी, जिस दिन कमाण लाग जाएगा ना, उस दिन मन्ने लेण खातर आ जाइए म्हारे घर तै। इतना ना आइए मन्ने लेण। बावली बात मत ना करे, मैं फार्म तो भरने लाग रहा हूँ, कोई सरकारी नौकरी मिल गई, लो दो है। सरकारी मिला कोनी, प्राइवेट तम करो कोनी, मतलब के चाहो थम? काम करणा कोनी करणा थमने? मैं के नाटू हूँ, कर लूंगा। आपके बड़ा भाई ने देख ल्यो, बेचारा तड़के पहले लिकड़ा है और शाम नै आवे है, कितनी मेहनत करी जा है, घर की देख रेख करे है, सबका इतना ध्यान रखण लाग रहा है, अगाऊ सारा राशन लाग गेरण लाग रहा। उनका नहीं तो देख ल्यो किमे, सीख ल्यो उनते किमे, थारे बड़े भाई हैं। मन्ने तो नू लागे है, थम दोनों सगे भाई कोनी, बेरा नी कड़े के देश विदेश के हो। तो आज किमे तो गुण मिले है, किमे भी गुण ना मिलता थारे में तो। तो भाई ने तो दुकान कर राखी, वो के किते बाहर नौकरी करण जावे है। तो थाम ही कर लो फिर दुकान, लेकिन आड़े मत करियो, बाहरे किते करियो। आड़े दुकान घणी हो राखी है, किमे काम ना चाले। और देख ले, सिलाई मशीन आली लुगाई रही वे, जब मैं भी कर लूँ तो पार्लर तने काम करने की जरूरत कोनी। सब का ये चीज हो रही है, आपके आप सिमी जा है। तू कहना के चाहे है? मतलब मैं घरां नहीं रहना चाहिए? मैं बस नू कहना चाहूँ हूँ, जै इस जगह तै बाहर लिकड़ जाओगे ना, तो देख, थारी भी जिंदगी सेट हो जाएगी और मेरी भी हो जाएगी। अर कोई दिन मैं मान लो भाई बढ़िया सैलरी देण लागे ना, तो मैं भी चाल पड़ूंगी थारे गेली, ठीक सै? मेरे गेले चाल पड़ेगी तो मैं एक काम ही कर लूं। के? आड़े अपने खेत खात आला काम कर लिया करूंगा, और दूर आली देख सही बताऊं, मेरा जी क्यों गोबर में गोबर होना चाहो? न्यू बताइए, क्यों गोबर में गोबर हो? पूरी जिंदगी यो एक काम तो करया है, इसते अलावा भी किमे सोच लो। वो कहा करे ना कि हाँ भाई, कितना समझा लो, कुत्ता जाया करे वो कुरड़ी पर, के होया करे, कहावत, वो काम होया थारे तो। यार, गामां के बालक सां अर तू गुड़गांव की बात करण लाग रही, शहर में कित म्हारा जी लागेगा? म्हारी तो जन्मभूमि है। तुमने जाणा है कि नहीं जाणा, न्यू बता दो बस एक बार। कोनी जाणा, कोनी जाऊं। ठीक सै, तो मत ना जाओ, रह जाओ आड़े, मैं जाऊं हूँ। बावली बावली बात करी जाओगी, बता। पाणी की बाट देखूं थी, न्यू आ और दी उर, वो फावड़ा ही बेरा ना कड़ै धर दिया। जीजी भी ना एक चीज भी ढंग तै ना धरै। हाँ ए। के करण आई तू आड़े? मैं तो आड़े काम चंगवाण आई थी, ना तो बारी पांदी, ना फावड़ा पांदा, अर ना पाणी आ रहा, मैं के करूँ इब आड़े? नए काम में हाथ गेड़ेगी तो बेटा यो ही हाल होगा। तेरे कही किसने थी घेर में आण की? मैं सोची, थाम ही नहीं, तैयार होण लाग रहे थे कि साड़ी पहर के तो क्यां नै जाओ थे घेर में, तो इस मारे मैं आ गई। के बात, साड़ी में काम ना होवे? तो दुखी हो जाओ और ने। क्यों हो जाऊं और? थम घर का कर लियो और मैं आड़े कर दियो रे। घणी तीस मार खा ना बने। एक गात में एक मुट्ठी हाड़ ले रही है, जब तकड़ा तासला भर के सिर पे टेक दिया ना गोबर का, कड़ी में पाओगी चक्कर खाई। तो जीजी, जब लग काम नहीं सीखूंगी तो करणा क्यूकर आवैगा? अर थाम ही हो के मन्ने किमे काम करण नहीं देंदे घर का। सीखण नै बतेरा टाइम पड़्या है। अर इबे मेरे चाल्लै हैं, मन्ने कर लेण दे। जिस दिन टूट जाएंगे ना, उस दिन घर का भी करणा पड़ेगा अर घेर का भी। ए जीजी, मैं तो बस न्यू ए कहणा चाहूँ थी कि कदे आड़े सेट होवै ना, मैं आके आड़े काम लाग जाऊं, ताकि मन्ने करणा भी तो आवै। अर उस खातर काम सीखणा जरूरी है। फिर एक काम करूँ हूँ, मेरे ती तो कहण का कोई फायदा नहीं, माँ नै कह दियूँ हूँ, माँ तन्ने जै साबत दिन घेर में तै लिकड़ जाण दे ना, तो माँ आड़े ही हूँ, तेरा खाणा पीणा हराम कर देगी बुड्ढी। हे, ना ए, माँ नै तो मत ना कहिए, मन्ने बेरा है, एक काम सीखण की कहूंगी ना, 10 काम सिखाओगी मन्ने वा, अर गलती काढेगी वो न्यारा, ताने देगी फिर वह न्यारे, अर जिब लुगाइयां नै बुला के बताओगी ना मेरे बारे में, तो मन्ने तो घणी शर्म आओगी। हाँ, तो इसे खातर कहूँ, जो से काम हाथ गेर राख्या है ना, वो ये पूरा कर ले, आड़े का तो मैं आपे कर लूंगी। सुणगी? चल, हो ले घर कानी। ठीक सै। वो धरया फावड़ा, मैं कर आऊंगी, यो तो तासला ठा ल्याऊं। ठीक है जीजी। कटी रांद। इब या आड़े घेर का करी जागी पूरे दिन, अब मैं रहूंगी घर नै। घंटे में सारा काम निपटा के न, हाँ, फिर बात करूंगी उनतै। ले, कुलदीप की माँ मिलगी। भाभी राम राम। हाँ, राम राम देवर, राम राम। भाभी, कुलदीप सै के घर में? कड़े कुलदीप घर नै पावै था इस टाइम, दुकान पर सै तो। दुकान में जा लिया? और? मैं भी तीन चक्कर काट आया, बेरा होखळ में दौड़ लिया है ना? आज कह तो था वो ल्याण की, फिर वो जागा तो शाम ताई आवेगा। शाम ताई आवा, म्हारा तो भैंस चाट में ना खड़ी, 3 दिन हो लिए, रोज की वहां का दलिया घेरा सा। वो न्यू तो कह था, चूरी के कट्टे तो माँ कहिए सै, खळ ल्याणी सै अर बिंदोली। चूरी कोनी घेरा करते भाभी हम, हम तो खळ अर बिंदोले घेरां बस, को चूरी आले पूरे होने। तो वो सांझी सी आ लेगा और उसका धोरै फोन कर लिया, माड़ा तगाजा तै आ जाएगा। फोन ठांदा तो कोनी, कई बार फोन मिला के आया था घर तै, ठाया कोनी, फिर मैं घर ना नहांदा नुंदा होगा, चाल ले। बखत तो लिकड़ गया था, और उसने खळ खळ के और भी बाहर के कई ए काम सै। एकला नै भाभी काम तो बतेरे होए जा हैं, फिर उसने ले जा ना अमित नै, एक आधा काम वो करवा दे। हाँ, अमित का कड़े बस की बात सै, वो तो बालक सै, और दुकान का काम सबके बस का ना है, वो तो फिर भी तेज सै छोरा, और यो अमित तो कती ऐसा भोला सै। सही कहा भाभी, या बात भी तू, दुकानदारी सबके संभाल में भी ना आंदी। अर मन्ने को था, न्यू बता, बहू सेवा पाणी ठीक कर रही है कि ना? देख, बहू सेवा करे सै खूब बढ़िया, जब वो सेवा ना करे तो खाट में सड़ूं, अर खाणा पीणा, पहरणा ओढ़णा, लत्ते जुत्ती सब किमे तैयार राखां अपणा तो। देखिए, कदे म्हारे आगे बड़ाई मारती हो, अर इब दो हो रही सै, एक की नथ खींच दी और एक की नथ पांख सी पाड़ राखी हो कदे। मुझे भी यो टेम आओगा ना, तो तन्ने पहले बताऊंगी, तै तो बचाओगा मन्ने, एक लाडला देवर तू ए सै। ले भाभी, तेरी ना मानेगी, ये मेरी कित तै मानेगी, हैं? जिस बालक नै जब बड्डा की इज्जत करनी होगी ना, तो वो ही कर लेंगे। आख्या की शर्म बतेरी हो बालक नै। न्यू कहा करे हैं, बालक नै अच्छा देख राख्या होगा ना गेर नै, तो वो जाके ना आगे इसा ही करेगा। इब ताई तो गाड़ी गुरड़ी सै ठीक, और आगे किसने देख्या सै, के बनेगी के ना। सही कहा भाभी। आजा, चल, चल तो इन्होंने एक कोपड़ी चाह की प्या देंगे। एक कोपड़ी चाह कोनी पीऊं मैं तो। तेरे लिए बहू न्यू कही थी, बाजरे खिचड़ी बनाई थी कल, चल माड़ी वा ले आऊंगी घाल के। आजा, मार ले, देख चाह पेंडा छोड़ियो मत तम। टंकी तो धोणी पड़ेगी, जमा ए माटा हो रहा। भाभी। हाँ। के करण लाग रही है? करूँ के थी, वहाँ पाणी आओगा, भर ल्यांगे टंकी, धो के भरनी पड़ेगी, जमा माटा हो रहा है। सही है। घणी माटी हो रही भाभी, या बात तो ठीक है तू। और? मैं धो दूंगा, आज तो इसमें पाणी है, बरत ल्यो। कोई बात नहीं। के कहो था? मैं तले आऊँ ए। तले के आऊं भाभी, एक बात थी मन्ने तेरे तै कहनी थी। बता। देख, कहनी तो नहीं चाहिए, न्यू कहा करें, धणी बीरा की बात धणी बीरा के बीच में ही रहनी चाहिए। और जब बाहर चल जा ना तो थोड़ा अजीब लागण लग जाए, शर्म भी आण लग जाए। देख, बात या सही है कि धणी बीरा की बात चार दीवारी के भीतर रहनी चाहिए, बाहर नहीं जानी चाहिए। अगर कोई बात घर के बड़े छोट्या तै सुलझे है तो उसतै बताण में कोई फर्क भी ना होता। हाँ, फर्क बस इतना है कि वा बात गेट तै बाहर नहीं जानी चाहिए। तो भाभी, बस यही आस लेके आया था मैं, तेरे तै बता दूं। बता, की बात है? देख, मनीषा ने मेरे गेला सही व्यवहार कोन्या करदी। हर टेम खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू रहे है, कदे भी प्यार प्रेम तै बैठ के बात कोन्या करदी। अर इब तो बेरा ना किसने उसकी बुद्धि पलट राखी है, न्यू कही जावे, तू घरां मतना रह्या कर, किते बाहर नौकरी देख ले अर उड़े रहण लाग जा। घरां ना रह्या कर? हाँ। मेरा गेल्ले, माँ गेल्ले, घर में तो औरां गेल्ले तो जमा सुथरी ढाल रहवे है। पर किमे इसी बात ना है, हो सके है बालक का मतलब काम धंधा में दिमाग और ढाल का हो रहा होगा, मैं समझा दूंगी। तो दिमाग खराब तो एक आधा दिन हो जाया करे, कोई परेशानी हो, समस्या हो, मैं पूछूं भी हूँ उस पे, कोई दिक्कत हो तो मन्ने बता दे। जद भी न्यू कहवे, तन्ने के मतलब है, तू अपना काम कर, नौकरी देख ले, मन्ने इस घर में कोन्या सुहांदा तू। जिदे तो कह्या करे, बालकां ने जे टेम ते पहला ब्याह दें ना, तो न्यू ए रासा रह्या करे। क्यों? इसा तो टाबर तू रह गया, अर इसी वा रहगी। अक्कल उसने नी, अक्कल तन्ने नी, छोटी छोटी बातां पे लड़ाई है। के तो किमे मंगाया होगा उसने, तन्ने वो ल्याके ना दिया होगा। ना भाभी, कुछ ना मंगाया उसने। इसी के बात हो सके है? अरे क्यां तै चल्या जाया करता बाहर? भाभी, तन्ने बेरा है, मेरा तो जन्म ए गाम में होया है और गाम में ही पला बढ़ा हूँ मैं, तो मेरा बाहर कुकर जी लाग जाएगा? क्यां ने जी लगाणा है बाहर? घर बरगी रीस होया करे के? अर मन्ने लागे है तू घणा ही सोचण लाग रहा है। कोई बात कोनी, बिठा के ना बात करांगे, ठीक है? किते जाण की जरूरत ना है। भाभी, मन्ने तो सारी कोशिश करके देख ली समझाण की, ताम ही और देख ल्यो, जब मान जा तो। कोई बात कोनी, मानण ने के वा के बेचारी सींगां माटी ठावे है, मैं समझा ल्यूंगी। चल चल, पाणी आ रहा होगा, चल पाइप लुआ दे, आजा। अमित, कित जाओ है? हांड के आवांगे भाई। कित हांड गया होगा भाई? तू सामला पहाड़ पर जाके आवांगे, मैं अर साहिल। घर कोनी, घर ने किमे काम कोनी? हांड गया होगा। ठा इस स्कूटी ने, तू तो लिकड़ ले, अपने मोड्डे थोड़ी हैं भाई। तो मोड्डे घूम के आया करेंगे भाई, न्यू बता। तो तन्ने न्यू भी सोचनी चाहिए, ब्याह दिया, थ्या दिया, बराबर का कर दिया, इब कमा के भी खाणा सीख ले। तो भाई तू कमाण तो लाग रहा। कमाण तो लाग रहा, फिर मैं तेरे खातर कमाऊं हूँ इब। तू बड़ा है। अब तेरी समाधि बनेगी तड़कै। भाई न्यू उल्टा तो ना बोले। तो काम करणा सीख ले, बालक कोनी रह रहा। माँ पे पूछ के आया हूँ मैं। माँ पे पूछ के आया हूँ। माँ के कहेगी? माँ तो कहेगी, जा भाई, हांड आ, बालक सै, और माँ तेरे धोल की थप्पड़ की मारेगी। भाई, हांड आण दे। तन्ने खुद तै न्यू सोचनी चाहिए अक हाँ भाई, बालक ने खुद ने शर्म आया करे, ठीक सै, ब्याह पाछे। तू तो कह दे आगी, ला 1000 दे दे, 1500 दे दे, 2000 दे दे। तो भाई, आड़े गाल में तो ना सुणावे। हाँ, उरे तो गाम कट्ठा हो रहा है। तो इतनी बुद्धि मेरे में के सै, इतना दिमाग है, तू है, ज्ञान का भरया पड़ा है तू। या तो तन्ने सुणा है, गाम देखा, उरे गाल में ना सुणा, तन्ने न्यू कोनी दिखा कि मेरा राह की कहो है, अक मन्ने भुंडा लागे तू। अक बैरी सै मेरा, दुश्मन सै, भाई होगा जिब्बे कहूँ हूँ। देख लूंगा भाई। देख लूंगा भाई। तेरे तो छोटे छोटे बालक काम लाग रहे हैं, किते कंपनी में लिकड़ जा, घर ने किम्मे कोनी धरया। ठीक सै भाई, तू बात कर लिए फिर। ठीक सै भाई, मैं तो कित्ते बात कोनी करूं, मन्ने मेरी इज्जत खराब कोनी करवाणी। दो बार भेज लिया था पहली, ब्याह तै पहली भी, जिब तन्ने कित्ते ना सल्ला पाड़ी उड़े, फेर आ गया मुंह ठा के, उड़े ही मेरी बेइज्जती होई। फिर उड़े मेरा जी कोनी लाग्या। जी कोनी लाग्या? नरे बिहारी रहा करदे उड़े। रे उड़े बिहारी। बास आंदी, वो गुटखा गाटखा खांदे, और तन्ने बेरा है, ये चीज मन्ने पसंद ए कोनी, ना मैं कोई नशा करदा भाई। तो ना पसंद है ना, कमाणा सीख ले अमित। मेरा फर्ज था, वो मन्ने तार दिया बड्डा भाई का। मेरे ते तो कोई कहण जोगा सै कोनी अक हाँ भाई, इसमें कोई कमी है, मन्ने तो बराबर का कर दिया। ठीक सै भाई, तो कर ल्यूं। ये हांडा ना सुलपेड़ी दो तीन, इनके गेल ना हांडा कर। उनके गेल किसके गेल हांडू मैं? वो भला सा वो मांगे आला छोरा। वो तो धक्के म्हारी टोली में आके बैठ जा है। ओ तेरी का, धक्के टोली में आके बैठ जा, टोली में रहण का बेरा पाट गया तन्नै, के टोली हो? नाक कटवावै इस घर की, देख लिए तू। नाक नै के भाई, मैं कोई गलत काम करूँ? अच्छा, कह देंगे लोग, बाप तो था कोनी, भाई नै डाट्या कोनी, भाई के इसी तीसी करावैगा, जब तू ना ए मानै तो एक आधी बात। तो होगी गलती भाई। देख, राजी खुशी प्यार तै समझाऊं हूँ, छोटा सा, जा करगी, जो और कोई और ना, जड़ के भी कोनी लिकड़ूं मैं तेरा। माणस आ जूं, बात कर दूंगा किते कंपनी कंपनी में, और उड़ै जाके काम लाग जाइए। फिर भाई, ताम कंपनी में भेजोगे? तू घरी बैठी बैठी कित्ता होगा खाण नै? आड़ै लो दो, देख ले कोई काम, सवेरे चला जाऊं और शाम नै घर आऊं, उल्टा जाऊं। अमित, लो दो तो तू खटावै ही कोनी, लो दो तो भेज दूंगा। ये बालक के तन्नै लिकड़न दे किते? किते ना लिकड़न दे। अरे ऊं भी घर नै रहोगा ना तू, सारा दिन फोन चलाई जा है, और तो किमे काम ए कोनी, ना तू घर का करै, ना तन्नै बाहर का करणा किमे। कर लूंगा भाई, झूठ कोनी बोलता, मैं काम कर लूंगा। तू आड़ै लो दो देख। जब भाई भाई हम प्यार देखणा चाहो ना, और नू सोचो कि हम कट्ठे रह जावां, तो मेरी बात मान, बाहर लिकड़ जा कंपनी कंपनी में किते, ठीक सै? घणे दिन हो लिए हैं, उरै राजी खुशी में तेरा काम चला रखा है, सारे काम ठीक। मेरी बात मान ले अमित, तू अपणा जा और काम लाग जा, ठीक सै? ठीक सै तो भाई, इब तो मैं जाऊं, ये बाट देखण लाग रही मेरी। कितनी बार में आओगा? घंटा डेढ़ घंटा तो लाग ही जाएगा आराम से। डेढ़ घंटे कोनी, पूरे 2 घंटा में आ जाइए। इब तो किमे कहूँ कोनी, जा। क्या हो गया इब? चाबी काढ दी थी। आ जाइए आराम तै, कोई तावळ कोनी। कट गी रांद। काल लास्सी ले गया था, डोली इब लगती ना पुचाई क्यों उनकी? नू डरावै हाकन, डोली डाली मैं आप पहुंचा दूंगी। कितने तेरा कालजा पट्टा, बालक कोनी रही तू। बखत आ गया। हाँ। कोनी जी लग गया? जी की बात कोनी, आज काम तावळा सुलट गया था तो मैं तावळा आ गया। चलो, ठीक करे ले। आए गए तो सही सै। और बता। बताऊं के, मैं नू कहूं थी किमे इसतै बात होई के? किस तै? अमित तै? अमित तै। क्या की? क्या की के, मन्नै नू कहा था, बोल्या के भाभी, बोल्या के मनीषा गैल थोड़ी उन्नड़ चुन्नड़ सी हो रही होगी, पर नू कहा, बोल्या के मनीषा मेरे गैल ढंग तै बोलती नी। हाँ, ठल्ली पड़न ये काम आवैंगे, किते बाहर कमाण जावै, जिब तो काम चल जावै। हाँ, तो फिर वही तो बात वा कहवै है ना, नू कहा तू बाहर जा कमाण खातर, जरूरी थोड़ी है कि बाहर जाओ कमाण खातर। तन्नै नू बेरा है कि सही कहण लाग रही वा, इसमें गलत के है? तो एक बात बताओ, अपन दुकान कर राखी है, जब तुम दोनों भाई दुकान पर रह के काम कर लोगे तो दिक्कत के है? दुकान में काम कोनी देवै यो, तन्नै ना बेरा इसका। क्यों? अरे, उरै कित काम देवैगा यो, किते बाहर कंपनी में काम देवैगा, इन्नै गुड़गांव में दिल्ली भिजवा दे। तेरा दिमाग खराब सै। वा दो आंगल की टाबर है, वा आड़ै पड़ी रहेगी, यो आड़ै दिल्ली गुड़गांव में पड़ा रहेगा, शर्म आए? तू नू चाहो, इनकी दोनों की लड़ाई मच उरै, अरे यो उस मनीषा के हाड तोड़ै फिर, हैं? बावली बात नहीं करया कर, नू हाड तोड़ देगा के, हैं? जिसा लुगाई का मार दिया, इसा कांध का मार दिया। इसमें है ना, बालक बुद्धि ही बा। अर मैं सही कहूँ, इब काम लाग जाओगा तो लाग जा। ब्याह तै पहले भी भेजा था मन्नै, जिब भी किते कंपनी में ना डटा, अर इब भेजूं ना तो सही ए करूँ मैं। तू किसा भाई है, तन्नै नू कहनी चाहिए, अक टाबर है, बहू नै तू समझाइए, अर छोरे नै मैं समझाऊंगा, क्यां नै जागा बाहर, अर तू उल्टा नू ए कहण लाग रहा है, भेज दे इसनै बाहर। हाँ, बालक बालक करके इसनै मेरे सिर पे बिठा लूंगा ना, अर तू घणी ना पंचायती बणन ना रहण दे, मैं फैसले ले जाणू इस घर के, बड्डा बेटा हूँ ना, तो मैं करूँगा, वा ही बनेगी। ठीक सै, मर्जी है तेरी, माननी तो है नी किसी की। लुगाई है चौधर उसे घर में चाल्या करे जिसमें आदमी ना हो, ठीक सै? चौधर की इसमें के बात होई थी? तो तू के पंचायती बना है? अगले ने मेरे तै कही, मैंने तेरा आगा बता दी, मैंने के पंचायती कर दी? तो तू उसने समझा भी सकै थी, नू भी कह सकै, देवर देख काम तो करणा पड़ेगा, तेरा भाई भी करण लाग रहा है। तो वो उसने काम करण तै ना नाटती, ठीक सै? ठीक, कोई बात ठीक सै, करें। चल, ल्याऊं चा बना। तड़के पहले दिमाग पाड़न लाग जाएंगे आप। नू भी सोचा करें, अक हाँ भाई, किमे कहो है तो सही ए कहो, उसका भला ही कोनी कहूँ। ठीक सै जी, गलती होगी। अक दुश्मन सै वो मेरा, छोटा भाई होगा। पतीला ठा ल्याऊं मैं तेरे तो, पतीला ठा ल्याऊं। पतीला ठा ल्याऊं, रसोई तै बाहर जाई, पतीला ठाई लाओगी। धोया कर टेम पै कासणा ना। माँ कित जा रही? उसतै मन्नै कोई मतलब ना है। अरे, या कौन सी बात हुई कि हाँ भाई, मेरे खिलाफ बोलण लाग रही है वा? कौन है? ममता बोली के किमे? हाँ। तेरे तै कही उसने? मेरे तै तो कुछ ना कही, बट अमित तै कही है कि तू बाहर मत ना जा, मैं मनीषा ने समझा दूंगी। क्यों भाई, वो मेरा आदमी है, तो मैं सोचूंगी उसने के करना और के नहीं। वा कौन है बीच में बोलण आली? उसकी इतनी हिम्मत होगी? आज ए देख, मरा नहीं तो मेरा हाथ तला। मैं नू ना कहंदी कि उसने जान तै मार दूं, लेकिन मैं नू कहना चाहूँ, उसने हिंदी में समझा दिए कि मेरे बीच में पाछे तोड़ने की कोई जरूरत ना है। जान तै ना ना, तो सबक जरूर सिखा दूंगा। किस बड़ बोल्या करे, के बोल्या करे, ठीक सै? मेरी बात सुन ले तो, इब कई दिन हो गए हैं छुप छुप के रहण में। अमित ने घाल दे बाहर, अर माँ ने भेज दे गाम में, कोई दिन शांति ते रवांगे। मेरे सिर की नस पाटन लाग रही है, इस घर में के चाल रहा है के नहीं, सोच सोच के दिमाग खराब हो गया मेरा तो। सुन, सुन, थोड़ी नॉर्मल होके बात कर, रिलैक्स कर। पानी लाऊं के तेरे खातर? पानी वानी कोन्या चाहिए मने, मने बस थम ए चाहिए हो। यार, तू नू ए ना सोचण लाग रही, कुण घर में है, कुण जाओ, किस टाइम, बता तो दिया कर कम तै कम। मने उससे कोई मतलब ना है, मैं थारे तै प्यार करूँ तो मतलब करूँ हूँ। हाँ, तो मैं के कहण लाग रहा हूँ, मैं भी तो नू ए कहूँ हूँ, जांदे साथ फोन भी तो कर सके, कोई कोनी घरी। हाँ, बस थारा कहे पै चाली जाऊं, कोई ना घर ना हो जिब फोन कर दूं, और कोई ना घर ना हो जिब थारे तै बोल लूं। नहीं, नहीं तरसती रहूं बोलण खातर भी। अरे थोड़ा सा और सब्र कर ले, फिर इस घर में ना अपना ही राजपाट होगा, न कि किसी और का। ये सिर्फ कहण की बात है, 2 साल हो गए नुए सुनती आऊं हूँ, थोड़ा टाइम और, थोड़ा टाइम और, थोड़ा टाइम और, कितना सब्र करूं मैं? तो तन्ने नू भी बेरा के इसने बाहर काढण खातर कोई बहाना ही बनाना पड़े। पहली मैंने माँ मनाई, फिर या मनाई ममता, इस तै कही है, किते उस तै कही है, दो चार डांट मारण लग गया हूँ। जिब उसने मुश्किल तै हाँ भरी है, ना तो नू कहा था, मैं तो बालक सूं, मैं काम कोन करूं, मैं घर तै बाहर कोन जाऊं कित्ते भी। ईब काल अच्छी सुनाई ना गाल में, जिब नू कही है, हाँ चल जाऊंगा मैं। ना जाओ क्यों, सिर में खड्डा कर दे म्हारे। मन्ने तो बेरा था, जिस दिन शामी हो लोगे ना उसका और सिर पर बोलोगे, जिब आप टपक टपक घर तै बाहर निकल लेगा। अर जे इब भी ना गया ना, तो फिर देख, लेगी डंडे, खाल ना तारूं ना उसकी, मेरा नाम बदल दिए तू। मन्ने नहीं बेरा, चाहे इसने विदेश में भेजो, चाहे देश में भेजो, चाहे कोई फैक्ट्री में भेजो, लेकिन हाँ, इस घर तै इसने परे सी भेज दो। मन्ने वो आँख तै भी अच्छा नहीं लगता कती भी। अरे तो क्यों टेंशन ले रही है, इब देखदी जा तू, शुरुआत तो इब हुई है। नू तो ठीक सै, पर है ना, साची बताऊं, थारे बिना मेरे तै रहा ना जाता। अरे तू, अरे सुन, इतनी टेंशन क्यां तै ले रही? इतना पुराना सूट है ना, चल, इब काल एतवार ने तेरा मार्केट में लेके चलूंगा। तो मार्केट में भी जाण खातर ममता घर ने नहीं होनी चाहिए ना, कि उसने गाम में भेज दो को दिन। या और बीच का में पच्चर बन रही, तड़के ही फोन करूंगा इसका भाई कन, ले जाए इसने 10-15 दिन खातर। हाँ, और माँ ने भी घाल दिए, नू कह दी जा मामा के जा आ। और एक बात तो मेरे इब ध्यान में आई। के? इसका भाई का ना बालक होंदू है। अच्छा। और पूरे 1.5-2 महीना खातर चली जाई, रांद कट जाएगी, मजे आ जाओगे। फिर सही है। और माँ ने मामा भेज दूंगा। थम सामने ये फिर कोई कोन रहोगा इस घर में। हाँ, हाँ, इतने खुश मत ना हो, कदे कोई सुन ले ना। कोई कोनी। एक काम करो, थम ही है ना, बाहर जाओ, बाहर जाकर फोन कर दो, मामा कन भी कर दो, इसके घर ने ही फोन कर दो, इन्हें डिगा दोनों ने, फिर आप आराम तै रवांगे, ना किसी की टेंशन और ना किमे लड़ाई, ना किमे रबदा। हाँ, इब का बनेगी बात तो, सही कहो तू। ठीक सै, तुम जाओ बाहर ना, मैं किमे काम कर लियो, इतने न्यू कहंगे बेरा नी कड़े बड़ रही है। सुन, आज है ना, उसने रोटी नहीं बनाने देगी, मन्ने सिर्फ तेरे हाथ की खानी है, ठीक सै ना? ठीक है, बना दूंगी। हाँ। जाओ इब। ठीक सै, कर ले काम, आऊं मैं। ठीक है। हे राम। के पर है इस फोन में? किसे टाइम देख लो, इस फोन में बड़ी रहे है। बेरा के हो रहा है? के हो रहा है? जब मैं यो फोन लेके बैठूं हूँ ना, इतना में थारा आणा हो जा है, ठीक है? और दूसरी बात या, जिब मैं काम करूँ, जिब मेरे कन कोई देखता नहीं, फोन चला के बैठ जाऊं ना, तो नू लगेगा जणू कि हाँ, बम्ब ले रही है या किमे, है ना? के बेरा ले रही हो, मेरे तै लको रही हो। हाँ, मैं तो बड़ा ए बम ले रही हूँ और दुनिया ऊपर गेरूंगी और दुनिया मर जाएगी, है ना, मैं एकली जी जाऊंगी। ना, मन्ने आजकल तेरी घणी हरकत नोटिस करी है। मन्ने की हरकत कर दी? हरकत तेरी बताण लागी, फिर तू कड़े बड़ेगा। मेरी की हरकत है? चल पहले मेरी बता, फिर तेरी बताऊंगा मैं। ना तू कमा सकता, ना तू घर बसा सकता, ना तू मन्ने इज्जत दुआ सकता, और तू के करेगा? आदमी की ये चीज होया करे, जब ये नहीं करेगा तो और मैं तेरा के करूंगी? नू बता दे एक बार, फिर क्यों ल्याया था मन्ने ब्याह के न? तो ये कमाण खाण लाग जा, पाछा मन्ने ब्याह ल्या अर। ये चीज ना करूंगा तो तू लोगां के लिए मुंह मार दिया हांडेगी के? किस गेल मुंह मार दिया? नू और बता दे एक बार। यो आलम रह रहा था, यो आलम और लगा दे। सही है, दुनिया नू दिखना चाहिए ना कि या गलत चाल रही है, गैर मर्दा गेल बोल रहा है। किस गेल बोलूं, नू बता दे एक बार। गाम में एक आदमी तै कहवा दे, के गलत खड़ी थी या। तू घर की घर में गू खाण लाग रही रे। एक तो अपनी जबान ने लगाम दे ले, समझ गया? खुद कमा ना सकता तो मन्ने गलत बनाण लग गया इब। मैं तन्नै गलत बणांदा कोनी, तू गलत हो रही है। एक और अपनी नजरां देखी है। तन्नै बेरा भी तू के कहण लाग रहा, के नहीं? मन्नै बेरा है, तो और होश हवास में कहण लाग रहा हूँ। तू हो कौन है मन्नै बताण आला? तेरी कमाई खाऊं के? नू बता दे एक बार। कदे 1 रुपया कमा के ल्याया है? तन्नै बेरा है क्यूकर कमाया जाए, क्यूकर नी? मेरे सिर पर चढ़ण लाग रहा है। अच्छा, कमाई के चक्कर में रिश्ते नाते भूल जाएगी के तू? ये लक्षण सिखाए थारे घरक्यां नै? म्हारले तो ये सिखाए हैं, आगे बता तू। म्हारले तो कति घटिया हैं, थारले तो बढ़िया होंगे। क्यों, क्यों, तेरे तो बढ़िया लक्षण दे रखेंगे। अरे, के हो रहा है? क्यों इतनी जोर जोर से बोलण लाग रही है? माँ। देखिए माँ, मेरे चरित्र पे उंगली ठाण लाग रहा है, नू कहे तू गंदी है, तू गलत काम करे। बताइए माँ, एक बार घर के घर में बू खावे हो, इसके बोलण के लफ्ज हो इसके ये। साची बात कह दी, अर आंख में आंगली मार दी, दोनों चीज बराबर है। हाँ, तो मेरे तो बोले मत रहा तू, मन्नै आखते में अच्छा बोलण लागा तू। के साची कह दी तन्नै, हैं, बेशरम? के बोलण लाग रहा तू बहू नै? माँ, तन्नै बात का कोनी बेरा। अब मैं गलत हूँ ना, बात का क्यूकर बेरा होगा? सही तो तू ही है, थमने जाम रखा है सही तो, मेहमान तो मैं गलत जामी थी। बेटा, आराम तै बात कर। देख, मेरी बात सुन, सारा दिन तो काम करे सै, बढ़िया मेरी सेवा करे सै, तन्नै सुहांदी कोनी के या, हैं? अर तन्नै कलेश करण की जरूरत किसके सै? मन्नै बता दे के आग लाग की तरह है। माँ, मन्नै बेरा पाट गया, इसका क्या है, खुंदक बैठ रही है, इसका कमाण की कह दी ना, घर तै लिकड़ने की कह दी, या बात सहन कोनी हो रही। आड़े बैठे बैठे करता हो खाण नै। अपनी गलती नै दबाण की कोशिश मत ना करे। मैंने अब कोई गलती करी ही कोनी। मन्नै कुछ सारा फालतू ना बोले, ना तो एक और जड़ूंगी। और जा चल जा खेत में। ठीक सै माँ। दुकान पर चल जा कर सात घड़ी। जब तन्नै बेरा लागेगा ना। मन्नै सारा बेरा सै, मैं घर में रहूं सूं। तेरा भी बेरा सारा नै। और बैठा बैठा फ्री फोकट की रोटी खाण लाग रहे हो। बेटी, देख, घर में कलेश ना करया करो, तुम तो जोर जोर तै बहुत बोलो, गली में कोई सुनेगा तो के कहेगा? माँ, मैं तो आराम तै काम करके बैठी थी संगवा के न, ये आया सिर पर चढ़ गया। नू कह तू गलत चालै है, तू गैर मर्द गेली है, तू नू है, घर तै बाहर जाऊं के माँ? और जाऊं भी हूं ना तो जिठानी गेली जाण लाग रही है, इतनी गलत हूँ तो गांव वाले नहीं बता देंगे मन्नै। बेटी, इसे इसे काम तो पीणिए खाणिए करया करें, ये तो कह का नशा भी ना करता। के तो माँ इन्नै समझा दो, वाए बात सै, मन्नै तो 2 मिनट लागेंगे, म्हारे घरक्यां धोरै फोन कर दूंगी, आके ले जाएंगे मन्नै, फिर देखूं कौन बसाऊगा उसका घर। ए बावली, घर नै उजाड़ तो कोई दे, बसा के दिखाओ, हैं? तै घरां बैठेगी, हम पंचायत करते हांडांगे, फिर वो जुलूस लिकड़ेगा घर का, हैं? उसतै अच्छा शांति तै रह लियो ना। तो माँ, मेरी इसमें कोई गलती है कोनी माँ, मैं गलत तो थामे कोनी दिखे के, चल वो तो बाहर हांडी जाए, थम 24 घंटे घर में रहण लाग रहे, कोई इतनी सी भी गलती बता दो कि हाँ बेटा तेरी या गलती है। बेरा है मन्नै तेरा, नू कर, चा बणा ले। ल्याऊं हूँ बणा के, कोई ना सुणे इस घर में मेरी तो। काका राम राम। अरे कुलदीप, राम राम भाई। कुआड़ बंद करके कड़ै जाण लाग रहा? अरे जाण के लाग रहा हूँ, वो तेरा मामा सै ना सत्ते, वो बीमार हो रहा है, हिसार एडमिट करवा रखा सै जिंदल में। ठीक सै काका, अरे बीमारी तो माणस में आ जाया करे, कोई बड्डी बात कोनी। मैं तो काम आया था तेरे कने। तू के काम आया था, बोल। वो दुकान आला हिसाब किताब कर दे ना, तो मैं गाड़ी भर ल्याऊं उरखड़ै बिंदोला की ओर। अरे भाई, वो भी करूँ ही। तेरी काकी भी उड़ै जा रही है, के कोई सै म्हारै? डांगरां नै भी अब उस सूबे का कह के जाऊंगा, वह बांधेंगे। बड़ी मुश्किल हो रही है। वो तेरा मामा आईसीयू में एडमिट हो रहा है भाई, आजकल बीमारियां फिर अन्यू को कैंसर सै उसके। ओ काका, टाइम पे हिसाब किताब कर दे ना, फिर बीमार तो मैं हो जाऊंगा। अरे कुलदीप, कदे रुपये रखे हैं भाई, टाइम पे करां हिसाब किताब तै। तो काका, इब तो 1.5 महीना हो लिया पूरा। अरे तो 10 दिन तो हमारी रेल बन रही है, क्या का टाइम लग रहा भाई? अरे तेरी काकी ने रुपये तैयार धर रखे थे, अब छोरे का हिसाब करके आणा है, छोरे का हिसाब करके आणा है भाई। फिर वो तेरा मामा बीमार हो गया, बस हम तो जाने नहीं पाए, बिचले रहे। हाँ। ठीक सै, उड़ै मेरा डॉक्टर जान पहचान का है, किमे काम कुम हो तो फोन कर दिए, बता दिए मन्नै। हिसार में? हाँ, रावत नाम का है वो। हिसार में जानकार तो उनके भी सै, फिर भाई वो दवाई काम करेगी, जिद बात बनेगी ना, डॉक्टर की जानकारी के काम आओगी? ठीक सै काका, मैं तो किम्मे काम कर लो तो ना, मेरे लिए बात तो मोड़नी है, मोड़नी उल्टी है ना। अरे मोड़ूं के था, ले भाई, जरूरत पड़ेगी तो तेरे लिए सिफारिश भी लगावांगे, क्यों ना लावांगे? लगा दिए। काकी जाए, कई दिन की जा रही के गाम में? तेरी काकी ने तो 10 दिन तो ऊपर हो लिए बताने लाग रहा, म्हारी तो खराब माटी हो रही जिब्बे भाई। तो मामा का दिखे कोनी। हाथी पोवा हाँ, खावा हाँ, इब तड़के जाऊँ, सांझ नै आऊँ। 2 मिनट मिले, उसमें भी सुख शांति इतना अरे रुक तो जाओ आराम ते यार, कोई बात कोनी, मैं थारे से बात करने खातर तो बैठी हूँ। सोचा कि फोन गिर गया नीचे। नहीं, फोन गिर जाएगा तो क्या हो गया, थम और दुआ दोगे मन्ने। फोन तो भी फोन के मेरे तै घणा अच्छा है। ना, ना, फोन अच्छा कोनी, मन्ने तू अच्छी है। बेरा मन्ने इस बात का। अब मैंने सोचो थी इस बार ना आईफोन दुआ दो मन्ने। वो क्या है ना, आजकल रील राल चाल रही है, वीडियो बनाऊं मैं, तो मैं भी बना लूंगी। बर्थडे कद का है? 24 तारीख का। इस 24 का? हाँ। तो बस तो जिब्बे ले दूंगा फोन बर्थडे वाले दिन। गिफ्ट भी हो जाएगा, यादगार भी रह जाएगी। हाँ, बिल्कुल। बाकी मन्नै आज थी अरे, गिफ्ट मैं भी दे दूँ। क्या हो गया? अरे। तू एकदम तो किस, के करने लग रही हो? अरे, वो यार, अरे, क्या लिकड़ गई? सुन, अरे, इसकी किमे गलती कोनी। के चाल रहा है यो? अरे, गलती के है, न्यू तो बता दो एक बार। क्यां तै सिर ना रहे हो? और जब घर में पांच आदमी है तो बोलैं भी गे, बतलावैं भी गे, इसमें गलत थोड़ी ना है। खड़ी थी बस, या बूझै थी मेरे तै किमे। रहण दे, जानू मैं तेरी रग रग तै वाकिफ हूँ। उस दिन की किमे कह दी, स्याणे, या बात न्यू है। मेर आवैगी तो मनीषा की, मेर आवैगी तो मनीषा की। अरे तो या बालक सै छोटी। बालक सै, गोड्डा बिठा ले सै, बालक सै। ठीक सै। जेठ बहू वाले कोई रिश्ते है कोनी। जब थारी नजर में गलत हूँ ना, तो अपना मैटर तुम खुद सुलझाओ, मैं ना पड़ती थारे मैटर मूटर में। हाँ, मैटर में क्यों पड़ेगी? मैटर की जड़ या है। के चाल रहा है? किमे कोनी चाल रहा, खड़ी थी, इसकी आसंग कोनी, गोली दवाई की बूझै थी या बस। अच्छा, अरे कुण पूछै था गोली दवाई की, हैं? और ढूंढ के सारे टाक लगी। तो थी तो। साची बता दे मन्नै, के चाल रहा है? घट्टे में उठा दे दियो मैं साँझ पहली। किमे कोनी चाल रहा था, बस तेरी आंख्यां में धोखा है किमे न किमे। अच्छा, अर जो मन्नै सारा सब किमे सुण्या वो के था? हैं? बर्थडे पे गिफ्ट दे है, तेरे तै बतलाण खातर मैं आई हूँ, हैं? या और किसे की बात बतावै थी, न्यू बोली मेरी सहेली वा गिफ्ट देवैगी बर्थडे। तन्नै बतावै थी या? हमें मर गए बताण नै, हैं? अर किसने कह दी जेठ अर बहू एक कमरा में खड़े होकर न्यू जो चिप चिप के बतलावेंगे? कितनी परे खड़ी थी, चिपकी खड़ी थी। अरे क्यों म्हारे पे कलंक लाण लाग रही थी? अच्छा, मैं कलंक लगाऊं हूँ, हैं? तू करण ते भी गया अर मैं कहण ते भी रह गई, हैं? के बात है? मेरा माथा में न्यू लिख राखी है के? अक मैं बावली बूझ सूं, अक मेरा कुछ समझ में ना आता। पागल समझे है तू मन्नै, पर इतनी भी कोन्या के आंख मीच के विश्वास करी होंगे और तू पीठ पाछे धोखा दिए जागा। बहुत बोल ली है, चुप हो जा इब, नहीं तो समझ में भी कोनी आवैगी। और जै इस बात का किसे आगे जिक्र कर दिया ना, तो सोच लिए, उरा की उरा मार के दाब दूंगा। हाँ, दाब देगा मार के ने। क्यों? आगे पीछे मेरा तो पल्ला मर रहा है, मेरा तो कोई रोणिया है कोनी। एक तो और आण दे माँ ने, बताऊंगी, क्यां तै कोनी बताऊं? मैं न्यू कहूँ, और मैं इतनी बताऊंगी। नीचे आवाज में बात कर। क्यों करे? क्यों करे? देख, राजी राजी। मेरे की डरा के रखण की जरूरत कोनी, सुन गई ना, और ये पागल देखी होंगी। मैं न्यू कहूँ, बेखड़ा दो चार है। हाथ ठा के तो देख। ये देख, घणी बना के किमे। मैं ना बनती, नहीं बताऊं। जै इस बात का जिक्र हो ना। इस बात का जिक्र कोनी, पूरा ढिंढोरा पिटूंगी। माए। मरवा के छोड़ दे, पंगे हो गए तो। माँ। हाँ बेटी। कोई घरां भी चाल पड़्या करो, सारे दिन आड़े बैठे रहो। ए बेटी, आड़े न्यू कोई बूढ़ी ठेरी आ जा, भाण भायली आ जा, उसके गैल बतला ल्यूं। घरां तो घर सै, मेरा जी सारा कोनी रह रहा। कोनी। घर का तो उज्जड़ खेड़ा होण हो रहा है। ए के बोलण लाग रही सै, क्यां तै होण हो रहा सै? कहण नै जेठ नै सुसरा समान होया करे, अर बोड़िया उसके बालकां बरगी, अर जिस घर पे उनका ही नजरिया खराब हो रहा हो नै, उज्जड़ खेड़ा होण में टाइम ना लाग्या करे। ए तू के बोलण लाग रही सै? जलेबी की ढाल बात नै घुमाण लाग रही, तरीका तै बता दे मन्नै, बात के सै? माँ, इतनी उम्र खा रहे हो, सर में धोले आ रहे हैं, अर फेर भी सारी मेरे मुंह तै कुहाणा चाहो हो के? इतनी कहे पाछे भी ना समझे। देख बेटी, मेरे समझ में ना आंदी, सीधी सीधी मन्नै बता दे, अक बात के सै? सीधी सीधी बात या है, यो जो सा घर में खुंड बाजण लाग रहा है ने, वा छोटनी उसने अमित ने देख कर राजी कोनी। अर यो तेरा बेटा मन्ने देख कर राजी कोनी। इनके आपस में रिश्ते बिगड़ लिए हैं। बेबे, मन्ने तो आप न्यू लागे सै, अक रिश्ते इनके बिगड़े लिए सै। क्यों? अक मन्ने यो छोरा अमित सै ना, बहू गैल लड़दा देख्या था, अर फेर मन्ने तो उस छोरे की तो कोनी मानी, मन्ने तो उस पर भरोसा कर लिया। वा बात इसी सी करे थी, अर अमित कह था, वा बात साची है सै फेर तो। के बात साची है माँ? बेटा, या ममता भी किमे वाए बात बताण लाग रही सै, जो जिस बात पर तू लड़न लाग रहा था। तेरे गैल घर का काम करवा के गई थी, उन्ने तो न्यू सोची घरां कोई कोनी, उन्ने सुत्ते ने छोड़ के आई थी, अर गई ने जी दोनों एक कमरा में पाए हैं। अर न्यू कहे, तेरे तै बतलाण खातर खड़ी हूँ, तू मन्ने फलाणी चीज ल्या के दे, लिकड़ी चीज ल्या के दे। के बात? जेठ जी, जेठ जी करदी करदी सीधी तू तड़ाक पागी। अर मिलण का मतलब के है? दोनों कुआड़ के पीछे लुक रहे थे, जिद हाथ पकड़ के काढ़े हैं। बता, ये मरे थारा लखन डूब जा रे, बाप बेटी बरगा इसा पवित्र रिश्ता होया करे सै जेठ बहू का। या तो बड़ी बेशरम लिकड़ी। तो बेबे, या न्यू तो कोन्या सुधरे, मारा पिट्टी में तो घर का जनाजा लिकड़ जाएगा, हैं? गाम कट्ठा होगा, इसके पीहर के आवेंगे और अपने सारे की बेइज्जती होगी। किमे न किमे इसा जुगाड़ देखो, अक सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटे। के देखां माँ, मेरा तो उस दिन, जिस दिन या मन्ने भाई के गलत देखी थी ना, जीना मुश्किल हो रहा है। सांप लगभग ने खेत में मारा जाया करे। अर मेरी जाण में जड़ै तक मेरा आइडिया है, अमित उनकी आंख्यां में सही रड़क रहा है। अर इन्नै न्यू भी बेरा पट गया, अक बेरा मन्नै भी है। मत चाहे तो ये चाल मेरे पे खेल लेंगे दोनों, अर चाहे ये चाल खेल लेंगे अमित पे। म्हारा दोनों देवर भाभियां का खो है। अर इब आपां ने सचेत रहना पड़ेगा। ये कुएं भी अर किन्ने ते भी जाल फेंक सके है। सही कहे बेटी। अर तेरे बेटा ने तो मेरे तै कही है, बोला जै तन्ने किसे का आगे जिक्रा भी कर दिया ने, बोले मैं जान तै मार दूंगा। तो वहाँ मन्ने आस है, वो ये काम कर सके है। तो बेटी, किमे न किमे सोचण, थारा फिर भी नया दिमाग सै, हाँ, के करना चाहिए, जिस तै ये मौका बत्या जा और इन्हें की गुर बण सी भर द्यां। एक तरीका तो सै माँ मेरे धोरै, अगर मानो तो। बेटा बता। सुथरा काम बन जाएगा, ना अपना बात आओगी, ना किसी ने बेरा लागेगा। बेटा, जो भी करे, सोच समझ के करिए। सोच समझ के ही करूँ हूँ। ये इससे पहले जो नादानी करना था, वो तो मैंने कर लिया माँ। चलो, इब घर ना चालो। के गुल खिलांदी होगी वा बेरा ना डाकण। बेटा, मैं तो तेरे मामा के जाके आऊंगी, उसके कई फोन आ लिए। तो जा आ माँ, जापा पे तो जाना ही पड़ेगा। ए बेटा, जापा तो इब्बे एक डेढ़ महीना लागेगा, इब्बे कोनी। इब्बे तो मैं पाँच चार दिन खातर जाके आऊंगी अर बेरा ले आऊंगी, थोड़ी आसंग सी कोनी मेरे भाई की। पाँच चार दिन के लागे था माँ, इसा है इब जाना, अर पाछे 10 दिन पाछे फेर जाओगी, अपना जा जोगी दो सूट और फालतू का ले जा, डटे जाइए लगता हाथ। अरे बेटा, ममता ने भी गेली ले जाएंगी ना, वा तेरी मामी न्यू कहती, वा बहू आ जाएगी, बतलावांगे। तो या तो और भी अच्छी बात सै माँ, उरा के घर ना मोर चुगा सै, ले जा सकती। ठीक कह सै तू। 30,000 तो वादे करती। 30,000 तो घणे हैं। क्या का जिक्र कर रहे हो 30,000 का? ठीक सै, तो मैं पूछ के बताऊं भाई एक बार। ठीक है। अरे क्या हो गया? माँ, रे भाई, तेरे तै बताऊं। वो किमे रुपया की जरूरत पड़ गई के? रुपया की जरूरत कोन पड़ी। तो? मेरा यार दोस्त है एक, गुड़गांव कंपनी में लाग रहा है मारुति सुजुकी में। हाँ। तो वो न्यू कहे है, तू आ जा उड़े, तेरी भी नौकरी लगवा दूंगा, 30,000 रुपये मिल जाएंगे, जाऊं के मैं? सही है, इसमें बूझण की कौन सी बात है? मन्ने तो न्यू लगा अपने घर के 16 दिन आ गए। देखिए, अमित की नौकरी लाग गई। अरे बेटा, 30,000 तो बहुत घणे अपनी खातर। न्यू काम करे माँ, यो पाछे जागा, अगला तै बात कर ले, दाऊ सर करगी, आज झोला झंडी ठा के लिकड़ जा। ये तो मैंने मैसेज कर दिया उसके धोरै, अर ले मैं जाऊं ही फिर। हाँ। ठीक सै बेटा, फोन फान कर लिए जाके, हैं? ठीक सै। उरा की तो चिंता करिए ना 1% भी घर की। ठीक सै भाई, कोनी मैं लत्ते पैक करके। अरे नौकरी लाग गई इसकी। अच्छा, ए माँ, फिर तू भी जावे है, मैं भी जाऊँ, और यो भी जा, घरां तो कोई कोनी। देख, देख ले, न्यू कहा करें, निर्भाग आदमी निर्भाग्य हो, इसने खुश होना चाहिए। अरे तेरे देवर नौकरी लाग गया। बेटा देख, डांगर ढोर का अर खेत का संभाल लिए तू, और घर का या कर लेगी। ए माँ, तन्ने मेरे ते ही बताने की जरूरत सै के? कर लूंगी माँ, मैं सारा काम कर लूंगी, टेंशन की कोई जरूरत ना है। ठीक सै, वा भैंस धार ना दे ना, तो उस रामधारी ने बुला लिए, उसने भी दे देगी वा दूध। उरे की चिंता ना करे, मैं बुला लूंगा, सारे काम कर लूंगा माँ, खेत ने भी संभाल लूंगा, डांगरां ने भी संभाल लूंगा और घर का भी कर लूंगा। अरे माँ न्यू भी घर तो अपना ही है, हम ही ने काम करना, और तो कौन आवे काम करने खातर? जीजी भी कई दिन हो घर में ना गई है, जा आवेगी। अरे मैं नहीं सारे ही माँ, तन्ने तो निफरा में होके जाना चाहिए कती। हाँ ठीक सै, तो मैं तो बार तै निफरा में होके जासूं, फिर मैं एक हफ्ता ही डट आऊंगी। तो चल ममता, चालांगे बेटी। भाड़ा बूड़ा ले लिया के? रुपये दूं के? ठीक सै। दाऊ रही हो, हाँ? ठीक सै माँ। मनीषा, इन्ने छोड़ आ भाई। अरे वो भी आऊं थे ना। अमित, अरे कित रह गया? ट्रेन का टाइम हो जाएगा, फिर ट्रेन लिकड़ जाएगी। इसमें ठीक है भाई, जाऊं मैं। जा, और खुशी खुशी तै रहिए, कोई टेंशन कोनी हो रही इतना। ठीक है भाई। फोन करते रहियो टाइम पे। कती राम। भगवान ने तो की सुन ली। मनीषा, बड़ी मुश्किल ते लिकड़े हैं ये तीनों आदमी ना, अपने बीच में ऐसा काम करने लग रहे थे, जण तो कबाब में हड्डी होया करे। मेरी बात सुनो, मैं तो कै दिन का ना इसी दिन का वेट करने लग रही थी कि कद मैं ये सारे घर तै बाहर जावां। कटगी, रहण दे, सुन ली राम ने म्हारी। अब वो कहा करे ना, सच्ची मोहब्बत होया करे तो सारे उसने मिलाण पर लाग जा हैं, ज्यूकर आपां दोनों मिल गए। इब तो ना जिंदगी जीण का मजा ही होगा, है ना? हाँ, आप मेरी और मैं आपकी। अरे यार, नेल पेंट क्यां तै ना लगा रखी? इसने छोड़ो ना, थाम ए मेरे धोरै हो, इब आपां दुख सुख की बतलावांगे, इस तै फालतू और के जरूरी है? हाँ, मैं तो नू चाहूँ, ब्याह ही नहीं, उड़े रह जावां, के किते मर मुर जाओ ना, तो रांद कटे। ना, इतना बुरा नहीं कहा करे, फिर भी अपना परिवार है यार, के वो डूब सका, आपां थोड़ा ना डूब सकां। और वो भी प्यार तो कोई दूसरा। बहुत बढ़िया। शाबाश बेटा। जीजी। इसका भी। ए माँ। अके, ये कर्म सै थारा। अरे, कितने जुठाओगे, बेशरम। तेरा दिमाग शर्म कोनी आई। अरे, ये कर्म है, ऐसा के नहीं कि मैं तो सोच लेंदा का पाछे की रिश्तेदारी की। छोड़ दो ना, गलती हो गई मेरे ते। जी तो करे तेरा ये मार दूं रे। जान ते मार दे इस तरह ना, कर मुल ना। बहुत बर्दाश्त कर लिया। अरे नू कहा करे, जेठ बहू का रिश्ता तो बाबू बेटी वर्गा होया करे, और तू क्यों उस रिश्ता ने तार तार करण लाग रही है? शर्म है तेरी आंख्यां में? ना अमित, शर्म आ री इनके। देखिए इसकी आंख एक बे, और एक बार उसका नहीं देख। सही नहीं कोई सही आंख्यां में शर्म। जमा डूबे पड़े हैं। इब या होला काढे है दादी। इब ना गप्पम गप्पा हो रही थी। जीजी, सारी गलती मेरी है। ये जो सब कुछ होया, मेरे कारण होया है। मैंने गलती कर दी, हैं? इतनी गलती का सही लगा दी, या गलती सै, हैं? और तू सुनेगा दो जने, तो के थूकेंगे मैं? अगर मैं इतनी बड़ी लुगाई थी, और माँ, गलती होगी माँ, आज बाद इसी कोई गलती ना करूँ माँ। खड़ी हो जा। एक बार माफ कर दे माँ। माफी का लायक कोना तू। तू काम कर, उठा तेरे बैग, तेरे घर पे। अरे निकल जा। और मन्ने तो तलाक चाहिए यार, इस घर में बड़ना चाहिए, लिकड़ जा। तुम किसी बात करण लाग रहे हो? मैं तो थारी पत्नी हूँ ना, और तुम तो नू कहो थे, मैं हर टाइम तेरे साथ रहूंगा, तन्ने कदे छोड़ कर ना जाऊं। के बात? पत्नी थी तू, मांग में सिंदूर किसे का, गुच्छा ने किसे का लौटावे, हैं? लग जा, लग जा, लग जा। इब क्यां तै खड़ी है? जीजी, हैं? तो मेरी बड्डी भाण बरगी। सुने। ना कहूँ मैं बड़ी भाण। सुने, म्हारे तै गलती होगी, हम, अच्छा? माफी मांगां। क्यों? के कहो था मन्ने? हक रांड का गिट्टी अंगूठा देखूंगा, जे किसे आगे जिक्र भी कर दिया तो। इब रे, लाग गया होगा सबने बेरा, दे दे गिट्टी अंगूठा। गलती होगी, देखिए, मान जाओ दीदी, आज पाछे कोनी करूँ मैं इसी कोई गलती। अरे छोटी भाण समझ, माफ कर दे दीदी। ये बस छोटी भाण समझ के राख रखी थी। कदे इतना काम की कोनी गई, कदे आधी बात नहीं सुनाई मैं तेरे बारे में। माँ नू कह दी, देख छोटी ने कह दी, वो काम ना माँ, वो टाबर सै। और तू ठीक के देखा है टुकर टुकर। राम राम जी, मेरा बाप मन्ने दोबारा ब्याह की औकात राखै है। ममता, के बोलण लाग रही है तू? कित्ते कोन जाणा तन्ने। तू क्या आस रखे है? इतना होए पाछे मैं तेरे बरगे आदमी के लड़ूंगी? दीदी, हैं? सारी गलती मेरी है, मैं चल जाऊंगी यार। माँ, समझा दे। मत ना करो, मैं सुने। चल जाऊंगी यार। तू तो जाएगी यार। और तू क्या सोचे है? अमित तन्ने राख लेगा इस घर में? इतना बड़ा कांड होए पाछे कदे ना राखूं तन्ने। थम तो मन्ने रखोगे ना, थम कह दो ना कि हाँ, मैं थारी हूँ। गलती तो इंसान तै होया करे, मेरे ए, क्या? ठीक है इसकी, इसकी हवा है, उसकी छाती में चुपकी हट है, ठीक है? बेटी ममता, मेरी बात सुन, तेरा बाप के घर में क्यों जाएगी और क्यों ब्याह देगा तेरा बाप? मेरी बेटी ने आड़े रखूंगी और बेटी बना के और मैं ले आऊंगी। हाँ, इनकी खातर इस घर में कोई जगह कोन्या। जा सो। मान जाओ। के बोलण लाग रही? बाहर, बाहर रहना। मान जाओ ना। जाके बात देख कर, हैं? वो मर जाइयो, मर जाओ किधर जाके।